देखी श्री कृष्ण जी के कहना अनुसार उद्धव जी ब्रज पहुंचल बानी, ब्रजवासी से मिलनी, गोपियन से मिलनी। गोपियन से मिलना के बाद उद्धव जी जब राधिका जी से मिलतनी, राधिका जी के हालत देख के उद्धव जी कहतन कि काहे नहीं कि वो लोग उनकरा के भूल जात। तो राधिका जी कहतनी केकरा के भूल जाई। देखी राधिका जी उद्धव जी से का कहतनी। ए उद्धव तन बाई हवा मनमोहन के पास बा, रुकी रुकी चलत सांस बाना, जबले रही सांस तबले उनकर आस बा, मनमोहन के पास बाना। कतना कहीं उनकर बात है, दिल से नहीं खे जात। कतना कतना कहीं उनकर बात है, दिल से नहीं खे जात। कहीं आई है अखिया पड़ल उपवास बा, रुक रुक चलत सांस बाना। ए उद्धव तन बाई हवा मनमोहन के पास बा, रुक रुक चलत सांस बाना। बावे एक बात के चिंता लोगवा करे नन्ह के निंदा। बावे बावे एक बात के चिंता लोगवा करे नहीं निंदा। भेंट करी है कि ना पूछी हो बतिया खास बा, रुक रुक चलत सांस बाना। ए उद्धव तन बाई हवा मनमोहन के पास बा, रुक रुक चलत सांस बाना।